नीरज सिंह नगरी में आके भटकल बा हमर लोह भर सुनिए बाबा रौरे नगरी में आके भटकल बा नगरी में आके भटकल बा हमर लोह भर सुनिए बाबा रौरे नगरी में आके भटकल बा पेन्हले बिया कपड़ा पियर पेन्हले बिया कपड़ा पियर चोटी दुनु तोरी लटकल बा हमर लोह भर सुनिए बाबा रौरे नगरी में आके भटकल बा हमर लोह भर सुनिए बाबा रौरे नगरी में आके भटकल बा पेन्हले बिया कपड़ा पियर पेन्हले बिया कपड़ा पियर चोटी दुनु तोरी लटकल बा हमर लोह भर सुनिए बाबा रौरे नगरी में आके भटकल बा डीजे मनीष रक्सौल नगरी में आके भटकल बा कान्हावा पक्का मर ले बिया माथावा पर बहले बिया पट्टी भीड़ रहे जल ढारे के बेरी ओही से गइल बाटे हट्टी कान्हावा पक्का मर ले बिया माथावा पर बहले बिया पट्टी भीड़ रहे जल ढारे के बेरी उहे से गइल बाटे हट्टी खोजत हम बानी पागल आइल खोजत हम बानी पागल आइल देख हमरो दिमाग अब सटकल बा हमर लोह भर सुनिए बाबा रौरा नगरी में आके भटकल बा हमर लोह भर सुनिए बाबा रौरा नगरी में आके भटकल बा भटकल बा भटकल बा डीजे मनीष रक्सौल नगरी में आके भटकल बा आशीष लाल के देखी हाल हो एहो भोले त्रिपुरारी परमोध गिरी संगमा में बारे देखना बीरजस बिहारी आशीष लाल के देखी हाल हो एहो भोले त्रिपुरारी सुनील नीरज संगमा में बारे देखी ना बीरजस बिहारी कहाँ जाई रहुए तब बताई कहाँ जाई रहुए तब बताई फिर एतना न देखी चटकल बा हमर लोह भर सुनिए बाबा रौरे नगरी में आके भटकल बा हमर लोह भर सुनिए बाबा रौरे नगरी में आके भटकल बा बीना रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।